महादेव की चरणों में प्रणाम करते हैं और शंकर पार्वती के चरणों में प्रणाम करते हैं और सब देवी देवता के चरणों में प्रणाम करते हैं। मेरा प्रणाम स्वीकार होके और एक गाना लेके आई हूँ, शिव चर्चा। बहुत अच्छा है, सुनना और लाइक करना, सब्सक्राइब करना और पूरा गाना सुनना। देखिए शंकर भगवान पार्वती जी क्या करते हैं और अपना बेटा बेटी जो है भाई बंधु क्या करते हैं। पूरा गाना सुनना, बहुत अच्छा लगेगा और लाइक करना, सब्सक्राइब करना। घर घर रोवे बुढ़िया माई हो, दिनवा कैसे ओराई। घर घर रोवे बुढ़िया माई हो, दिनवा कैसे ओराई। कैसे ओराई दिनवा कैसे ओराई। घर घर घूम बुढ़िया माई हो, दिनवा कैसे ओराई। फल खतीरा हमा बगिया लगवने, फलवा खतीरा हमा बगिया लगवने। से हो बगिया गोयल झुराई हो, दिनवा कैसे ओराई। से हो बगिया गोयल झुराई हो, दिनवा कैसे ओराई। घर घर घूमे बुढ़िया माई हो, दिनवा कैसे ओराई। घर घर रोवे कैसे ओराई, दिनवा कैसे ओराई। घर घर रोवे बुढ़िया माई हो, दिनवा कैसे ओराई। बेटा जनमवने हमा सुख सवारथ खातिर। बेटा जनमवने बुढ़ापा में दीह सुख हमके। बेटा जनमवने बुढ़ापा में दीह सुख हमके। से हो बेटा गईने या लगाई हो, दिनवा कैसे ओराई। से हो बेटा गईने या लगाई हो, दिनवा कैसे ओराई। से हो बेटा गईने या लगाई हो, दिनवा कैसे ओराई। घर घर रोवे बुढ़िया माई हो, दिनवा कैसे ओराई। घर घर घूमे बुढ़िया माई हो, दिनवा कैसे ओराई। कैसे ओराई दिनवा कैसे ओराई। से हो बेटा गईने या लगाई हो, दिनवा कैसे ओराई। बेटी जनमवने हम होई है सहारा। बेटी जनमवने हम होई है सहारा। से हो बेटी भइली पराई हो, दिनवा कैसे ओराई। से हो बेटी भइली पराई। बेटी भइली पराई हो, दिनवा कैसे ओराई। बेटी जनमवने की होई है सहारा। से हो बेटी भइली पराई हो, दिनवा कैसे ओराई। से हो बेटी भइली पराई हो, दिनवा कैसे ओराई। घर घर घूमे बुढ़िया माई हो, दिनवा कैसे ओराई। घर घर रोवे बुढ़िया माई हो, दिनवा कैसे ओराई। जब हम गए ने गुरु के शरण में, जब हम गए ने
गुरु के शरण में जब हम गए ने शिव चर्चा में, जब हम गए ने शिव चर्चा में, सब दुखवा गईल पराई हो, दिनवा कैसे उड़ाई। सब दुखवा गईल पराई हो, दुखवा कैसे उड़ाई। घर घर रोवे बुढ़िया माई हो, दिनवा कैसे उड़ाई। घर घर घूमे बुढ़िया माई हो, दिनवा कैसे उड़ाई। जब हम गए ने हरि के शरण में, जब हम गए ने हरि के भजन में, सब हो दुखवा कैसे उड़ाई। घर घर रोए बुढ़िया माई हो, दिनवा कैसे उड़ाई। घर घर घूमे बुढ़िया माई हो, दिनवा कैसे उड़ाई। पूरा गाना सुनना, लाइक करना, सब्सक्राइब करना और अपने दोस्तों से शेयर करना। नमस्ते।